आज रात के सपना में हमारा भारी मंत्र के प्राप्ति भइल बा। उ मंत्र से हम कोरोना भगावे के सोचले बानी। जब कोरोना हम भगा देम तो पूरा हमारा के दुनिया जानी दुनिया आ गांव जवार में नाम हुई तो आला में का सपना में मंत्र मिलल बा तने कमे फेंकी ए बाबा। चुप। बाबा के मंत्र में बड़ी शक्ति बा। ये न कहले रहन कि भोलाबा के भैंसिया पाड़ी बियाई तब बियाई रहे कि ना। देखो लोग हमारा राती का सपना में आदमी के उड़ावे वाला मंत्र के प्राप्ति भइल बा। आ हमार विचार ई बा कि गांव के कोनो आदमी के उड़ा के इंद्र लोक भेजम आ उ आदमी वो जगह जाके देवता लोग से पूछी कोनो कोरोना के भगावे के उपाय बताई जा तो कोरोना भागी कि ना भागी। अब माने रात के सपना देख के और आदमी उड़ा दे रौरो तो एकदम हदे कर देले बनी। हे बाबा सपना के मंत्र से भैंस पाड़ी बच्चा दे देलस तो रउरा ई मत समझी कि आदमियों उड़े लगी हन। माने हम फेंकतनी तो देखो सन हम तो होनिए के भेजतनी इंद्र लोग। हमनी के डेरा तंग का उड़ा के देखाई हमनियों के तैयारे बनी। अमरिया लप लप करे करी जवा धक धक करे पिए में हम 3 पौआ जान मारे लहंगा लखनऊआ। तू हंस के बोललू ए जान भोलवा के भैंस भाग गइल सुतल लइका जाग गइल मड़ई में आग लाग गइल। ओम बचावा हो दीदा बाबा ई का कइलो हो दीदा बाबा हम जान गइल हो दादा। बचावा बचावा आही रे दादा ने कतना हवा बहुत है ये दादा। बचावा हो दीदा बाबा उतारो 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 बचावा बचा इका कइलो हो दीदा बाबा बचावा बचावा बाबा ई का कइलो ई कहां भेज देलो ए दीदा बाबा बचावा बचावा उतारो उतारो उतारो। अरे दीवा बाबा तो बड़ी कामू जगह पर भेजले बा। तनी फोटो खींच लेवे के कारे। अरे हई बरहम बाबा हवन का रे। जय हो बरहम बाबा तनी हमनियो पर कृपा बनैले रही। का हम कृपा करें जौन हमार बस में बात तौन तो करते बानी जौन हमार बस में नहीं खे तौन तो इंद्र भगवान के बुझाते नहीं खे। कतना लोग भाड़ा भखले बा गेहूं कटाई तो पिठार चढ़ाई लइका के बियाह हो जाई तो लड्डू चढ़ाई जाने मन ताने से आवत तड़न बरी से जातड़न इनकरा बुझाते नहीं। ई ठान ले बाड़े इनकर तो पूजा होत नहीं खे हमनियों के सोचत तड़े मत होके ठीक बा हमरो से इनकर कहियो काम लागी। tây tây dùng tắt tòng cái tật tật tắt tây tây dùng tắt tòng tắt cái tật अरे एहिजा तो ऑर्केस्ट्रा होता है। tật tật tây tắt tây tật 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 tòng thế बाकी गाना निमन नहीं खे बाजत। चल तनी नीमन गाना बजा के ना चल जाई। ए सब पैसा हम ले मारे लो कचा इहो पैसा ले गइल सब देवता के पूजा करला धरती पे उ लोग के पैसा चल लेकिन हमरे ना मिलेला। हां से पूजा करी लोग महाराज जब बारिश के जरूरत रहेला तो और पते ना रहेला। जैसे ही गेहूं काटे के काम लागेला तो मालूम ना कैसे लागिला बारिश से कब ना कब बारिश दिन कोनो ठीक रहेला एकदम तूफान मचा के फेंक दीना रौरो। अच्छा ई सब छोड़ो लेकिन बताओ तू इजा का करे बड़ा। अरे महाराज का बताई रौरा लोग के रौरा लोग एजा बैठ के ऑर्केस्ट्रा देखतनी जा आ वही जा जब लगन आवतन पूरी खाए के समय आवतन तब लॉकडाउन लग जाता। हमनी के का करी जा ई कोरोना से पूरा पृथ्वी पर लोग तबाह बा एकदम। आ एगो बात हमनी के नइखे बुझात कि ई कोरोना आम आदमी के पीछे काहे पड़ गइल बा। जहाँ आम आदमी के फायदा बा ओजे कोरोना आ जाता। जब बाजार में कुछ किने जाता जा तो ओजा कोरोना आ जाता। जब फैक्ट्री में कमाए जाता जा तो ओजा कोरोना आ जाता। और जब कोनो लड़का स्कूल में पढ़े जाता रे सर तो ओजे कोरोना आ जाता। का कहीं हमनी के तो एकदम साफ परेशान हो गइल बन जा। अब रौरे कोनो उपाय बताई हमनी के कोरोना से मरम जा चाहे ना मरम जा लेकिन भूखे जरूर मर जाम जा। अरे बाला कोरोना से घबराए के कोनो बात नहीं है। कोरोना के भगावल एकदम आसान बा चुटकी के काम बा। का बताई ना जल्दी कोनो उपाय।
देखो कोरोना भगावे के बाद इलेक्शन करावे के पड़ी। इलेक्शन में बहुत पावर बा बाबू। यही जे असम में या बंगाल में चुनाव रहे तो कोरोना लौकत रहे और चुनाव होते ही खत्म कोरोना लौके लगल। ना तो ई तो बात बा, लेकिन हमनी के यहाँ तो चुनाव बीत गइल बा। अब कौन उपाय लगावल जाए? अरे बीत गइल बा त का होई, सरकार गिरावे के उपाय लगाव जा। का सरकार गिरावे के पड़ी? सरकार गिराव, इलेक्शन कराव और कोरोना भगाव। नमस्कार, प्रणाम। सुपर गोल्ड एंटरटेनमेंट में रुआ सबनी के स्वागत बा। हमनी निशान भारद्वाज और ये वीडियो रुआ सबे के कैसन लागल है कमेंट करके जरूर बताएं और चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें। ये वीडियो का मकसद सिर्फ इंटरटेनमेंट रहे और मनोरंजन रहे। ये वीडियो दिल पर मत ले हम जा। बहुत बहुत